काम करेला बड़ी परेशान करना कही ना हई काम करे के तो हो काम करेला। अब हमरा के छोड़ के दूसरा से मुंह मरावा तो जैसे हमरा पते ना चली। आज एकरा के बता के रहब इसी से तो चिल्ला के पूरा कह के आइल हनी कि आज ना आज ऐसे घर से ना आज हम फैसला कह के आइल बानी कि जाइम त जी के लिए कटिए के जाइम ऊपर जाइम सीधा लेकिन घरे ना जाए। आधा घंटा ले बेसी हो गोल इंतजार करत का जन का आज ट्रेन वो बुझा तक लेटे कइले बिया अभी ले ना आइल। आज मर के रहब कुछ हो जाए। हे भगवान तारा भी हम 1 घंटा चाहे आधा घंटा में जरूरी है जाता नहीं जे सूतम पहले। हे भगवान कटम तो मोय हमर दहिया गुदरी गुदरी हो जाए लेकिन का कर जियल मुश्किल हो गइल बाटे एही से कटो आवे जा कटो में का का करे आइलो होय जी मु कटही आइल बानी। तू काट के क्या करबा तू तारे वजह से हमर जिंदगी नरक हो गइल। तू हमर जी ना तो खुशी से रही हो जाय जी गेले ना तू कटे आइल बानू तो हम सोचने कि जी कम का करब मु कट जी तारे संगे कटाबू नु तू। हां कटब कटाबू नु कटब पाका पाका कटबू कटब मुहा पर निकाल के बुकात का बाड़ू। हां कटब ना काहे ना कटब आइल बन कटई खाती ना कटब फसला क काइल बाड़ू नु। हां आइल बन ठीक बा तो हम काट ही खाती आइले बन तारा के तू कटब। हां ट्रेन आई तो तारा के काट चुप आवे दे तू कटब हमरा के। हां भाव देखाव तारू आवे दे हम कटब सही में कटब पक्का कटबे नु कटब ना ठीक बा आ दे आए दे तोरा माई के बेरे आवे दे ट्रेन सही में कटबे मोहन के हो आइटिंग कराइल बड़े ना पूछला दे ना पूछले ना कट जेते तो हमहु दोसर बियाह कर लेती। तो जा ना कर ला जा हमें जी के काटब तू हट जा अब काटब आउट रे ना आउट नहीं के अब ते काटो हरम दे दिया काटो। अरे ना रे अरे ना कटाई है जन अरे सुत आज भाई घर लागत बे छोट का लगता कटे का करैलू हां हां कटम ना काहे कटैले अकेला में कटम सबके सामने ना कटम कारण कैसे कटम तो तू देखबा त बेहोश हो जेबा ना यही के वजह से तू चल जावे के लिए कट जाए। हमारा दांत लग जइते कटबे तो हमरा पता बा ओ गरी दूसरा रे मुंह मरवा तले तो नहीं के रहता लगा था अब कटम जा जा। हां वो दे ट्रेन का हम इंतजार कर दे ओ देखो ओए सोई में आती हो हां आवे दे कटी ना ना उठ जाता नहीं बस सुत उठ जाता नहीं ना ना बाद में कट ले हम बाद में कट ले हम अभी टाइम बा बाद में कट चल कर भगवान के कल्याण 1 घंटा बाद चल करे चल ना तुम काटे लागे हम ना चलो चलो ये न कटे न तो हमहू आसी कहीं के बरियारी काटब चप्पल पहन ले पर चप्पल पे एगो तू ही तो जान बाड़ू तारे के बड़ा ख्याल करे ने आई लव यू जानू आई लव यू कटे जाता नहीं ना। हां कटे जाता रो हम तो बानी के बचा लेंगे ए बचा ले तारे डर लागत है चल आओ।